हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार टीवी के विशेष कार्यक्रम जोहार पहुना मा आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, आज हमर जोहार पहुना मा दुर्गा साहू हमर बीच आए हवे। अउ दुर्गा साहू एक अइसे नाम हे जेन हमर छत्तीसगढ़ के प्रमुख विधा हे पंडवानी। तो वो पंडवानी के विधा ला आगे बढ़ावत हे, पंडवानी के माध्यम से गांव-गांव, शहर-शहर में अपन प्रोग्राम करत हे। अउ आज दुर्गा साहू हमर बीच गोठ बात करे बर आए हे। त दुर्गा, बहुत बहुत स्वागत हे, जय जोहार। जय जोहार। अउ आप जम्मो संगवारी मन ला घलो जय जोहार। दुर्गा, पंडवानी ते बहुत बढ़िया गाथस, पंडवानी में जोन हाव भाव हे तोर बहुत बढ़िया हे। तो पंडवानी के बारे में तो हम ह आगू चर्चा करेंगे। एकाध ठन पंडवानी के संघरा जेन गाना गावत रथस, ओमा एकाध ठन गाना सुना देतेस। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। घर बइठे दुनिया के दर्शन, घर बइठे दुनिया के दर्शन, ये किताब कराथे संगी मोर, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद संगी मोर, बड़ा मजा आथे। वाह, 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 बहुत बढ़िया शुरुआत देस। दुर्गा, पंडवानी के शुरुआत कइसे होइस? कइसे ढंग ले तेहा पंडवानी के क्षेत्र म गीत गाए बर आएस? हाँ, हमर स्कूल म सांस्कृतिक प्रोग्राम होथे, जेमा मोर सर निर्मल साहू सर ह मोला पंडवानी करे बर बोलिस, अउ ओखर मैं तैयारी करेंव। त सांस्कृतिक प्रोग्राम दे हंव मैं हा, त गांव के मन ला बहुत बढ़िया लगिस, अउ ओखर मन के प्रोत्साहन मिलिस। कौन कक्षा से, कौन कक्षा में रहेस जब पंडवानी के गाए के जब शुरुआत करे? मैं आठवीं कक्षा में रहेंव। आठवीं कक्षा में रहेस। हाँ। आठवीं कक्षा में जब ते पंडवानी गाएस, पंडवानी गाए के बाद फिर आगे लगिस कि ये पंडवानी ला आगे बढ़ाना है, तब का का तैयारी करे हो? निर्मल साहू जी ह कइसन ढंग ले तैयारी करवाइस? वैसे तो हमन सोचे नहीं रहेन। बाकी जब मैं आठवीं क्लास से निकले हंव, तब मोर गांव से निकल के मैं हा किरना गांव गे हंव। तो वहाँ के मैम जो सर मन हेबे, वो मोर प्रोग्राम ला देखे रहिस, अउ वो मन ला बढ़िया लगिस। त वो मैडम बोलिस कि सेंचुरी सीमेंट में बैकुंठ में तोला प्रोग्राम कराहूँ, अउ ते हा एकर जोन मेन कथा रहिथे, ओला बताबे कहिके, हाँ। ओला प्रोग्राम ला देवाबे करके बोलिस। अच्छा, तो ये पूरा पहली स्क्रिप्ट तैयार हो जात होही, फिर वो हिसाब से तोला प्रैक्टिस करे ल पड़त होही। तो कैसे ढंग से स्क्रिप्ट जब तैयार होथे, ओकर बाद कतक तैयारी करे ल लागथे? बस वो कथा ला समझे ल लागथे, अउ ओमा मनन करे ल लागथे कि कोन मेर का होवत हे, अउ बस। अच्छा, तो पंडवानी के अलावा भी अउ अबड़ कन जोन विधा है गीत के, तो अउ गाना वगैरह में रुचि हवे? हाँ, देथंव ना, ऐसे नाइट शो प्रोग्राम। नाइट शो वगैरह प्रोग्राम करथस। तो बचपन से ही गावत हवस? हाँ, बचपन से, जब पहली क्लास में रहेंव, तब से मैं गाना गात हंव। हाँ, तो मतलब बचपन से ही गाना गाए के शौक है। हाँ। अउ वो तोला आगे बढ़ावत हवे। जब पंडवानी प्रोग्राम करे बर, पहली बार पंडवानी प्रोग्राम करे बर कोनो गांव गेस, त का अनुभव रहिस हे? काबर कि पंडवानी हमर जुन्ना विधा हरे, बहुत झन पंडवानी ला समझत नइ रहिस होही या समझत रहिस होही, त एकर बारे में थोड़ा बताबे। जब हमन गे हन पहली बार, त कई ठन गांव में सुनथन कि हमर गांव में 15 साल पहली पंडवानी होय रहिस गा, 20 साल पहली पंडवानी होय रहिस हे, इसे कहिके। अउ जेन 15 साल बाद लइका मन आए हेबे, ओमन ला पंडवानी के बारे में बिल्कुल पता नहीं हाबे कि पंडवानी होथे का। जब मैं तैयार होके निकलथंव, त मोला सब पूछथे कि दीदी, तेहा डांस करबे का, इसे कहिके। तो बड़ अच्छा लगथे कि सब पूछत हेबे करके, अउ जाने नहीं त ओकर बारे में बताना, मतलब, बहुत बढ़िया लगथे। ये हवे तो अउ आगू पंडवानी ला आगू बढ़ाना है कि इहें तक रोकना है? नहीं, बढ़ाना है ना। तो देश विदेश घूमे की इच्छा हवे? हाँ। जहाँ जहाँ मौका मिलही। अच्छा, ये बता कि विधिवत रूप से आगू जेन संगीत के शिक्षा है, ओकर लिए कुछ सोचत हवस? हाँ, ए साल मैं संगीत विश्वविद्यालय खैरागढ़ में एडमिशन ले हूँ। अच्छा, विधिवत शिक्षा लेके तैयारी है। माता पिता कतक सपोर्ट है? घर में सब सपोर्ट करथे, दादा दादी। सब झन सपोर्ट करथे। भैया। हाँ, हाँ, हाँ। तो मैं सुने हों कि शिक्षाप्रद गाना घलो पंडवानी के साथ लगे लगे गावत रथस। एकाध ठन वो गाना हमर संगवारी मन ला सुनातेस। कोरी खरखा जेकर लइका हे, उहाँ चोरो बोरो हर हर कटकट माते हे। परेशानी हे वो हल्का नहीं ना, परेशानी हे वो हल्का नहीं ना, रात दिन के चैन हराम हे, ये हराम हे भाई ये दे जी। दू झन लइका हे जेकर घर, उहाँ मजा हे ना, सुनता ले काम ह होवत हे। दू झन लइका हे जेकर घर, उहाँ मजा हे ना, सुनता ले काम ह होवत हे। नोनी बाबू म वो कोनो फरक नइ हे, नोनी बाबू म वो कोनो फरक नइ हे। सरकार ह घलो ये कहत हे, इही कहत हे भाई ये दे जी। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। पंडवानी शैली में अतका बढ़िया गावत हस, पंडवानी ला बहुत आघू बढ़ावत हवस। अभी जेन वर्तमान में जेन कलाकार मन हावे, जेन मन ये दिशा म काम करत हे, तो का लगथे कि लोक कला के क्षेत्र म या पंडवानी के क्षेत्र म ज़्यादा ले ज़्यादा लोगन मन ला आना चाहिए? का कहिबे ओकर बारे में? हमर संस्कृति मन विलुप्त होत हे, त ओकर बर बिल्कुल आना चाहिए, सपोर्ट करना चाहिए। हमर छत्तीसगढ़ी प्रोग्राम, कर्मा, ददरिया, सुआ, पंथी, सब ला प्रोत्साहन देना चाहिए। चलो, चलो, बहुत बहुत बढ़िया है। अउ अइसने बहुत अकन गीत संगीत में तेहा लगे रहा, अउ अइसने हमर छत्तीसगढ़ राज के नाम ला रोशन करत रहा। हमर मन के शुभकामना है। हमर जय जोहार के संगवारी मन ला का कहिबे? आप मन छत्तीसगढ़ के कलाकार मन ला एक नया रूप देत हव, ओमन ला सामने आए के प्रोत्साहन देवत हव, एकर लिए आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। चलो भाई, तो आज हमर मन के बीच में आएस, बढ़िया बढ़िया गाना सुनाएस, अउ ऐसे हेबे कि संगवारी मन अउ एक आध ठन गाना सुन लेतिस, तेकर बाद बिदा लेतेन। एक आध ठन उद्देश्य परक अइसने पंडवानी कुछ गाना होई त सुना देते। वानी से? हाँ, हाँ। जागो जागो जी जवान, जागो जागो ग किसान, पढ़े लिखे बिना जिनगी हो जही बीरान। जागो जागो जी जवान, जागो जागो जी किसान, पढ़े लिखे बिना जिनगी हो जही बीरान। हे पढ़े लिखे बिना जिनगी हो जही बीरान हो, पढ़े लिखे बिना जिनगी हो जही बीरान। जागो जागो जी जवान, जागो जागो ग किसान, पढ़े लिखे बिना जिनगी हो जही बीरान। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो दुर्गा, तेहा हमर विशेष कार्यक्रम में आएस, हमर मन सन बहुत बढ़िया गोठ बात करेस, अउ संगवारी मन हा जोन तोर गाय पंडवानी हे, ओला सुनही हमर जय जोहार टीवी के माध्यम से, हमन ओला बहुत जल्दी प्रसारित करबो। त बहुत बहुत धन्यवाद हे। जय जोहार। जय जोहार। अउ संगवारी हो, अइसने हमर मन के कार्यक्रम ला लगातार देखत रहो, हमर पहुना मन आवत रही, नवा नवा क्षेत्र में काम करिया पहुना मन आवत रही। तो आज जोहार पहुना म अतकेच। जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार।